मेरा हाथ कर ले बड़ी क्या करी मन करता करेगा बेटा जी तो मार के फाड़ ऐसे मेरा मेरा दिमाग खराब है भाई ना जिंदगी में कबो ही कुल काम कैला है जरूरत नहीं के ससुरारी तो बिल्कुल कैला के जरूरत नहीं के हमारा निर्दशा सबके हो जाई ससुरारी कबो मन जाई देखिए हमारा के गढ़ा में गिरे के भाई से न मेरा बेलन वाले से मान मोल भी हमारा में दशा खराब हो गई ससुरारी जाए लायक नहीं है कबो जिंदगी में अब कबो जेबे ना करो बड़ी गजन बा ये वो तो पूछतो नहीं कर ये दूसरे ही कुल दासा बा क्या करी अब कबो ससुरारी जाए लायक नहीं क्या अभी को तो कौन गिर गई बनिए जा क्यों पूछाओ देखला पे तो सब बराबर लौकता क्या करी है दिमाग काम ये चलता के बान रोले तनी देखेला क्या करी मेरा रोज जवाब दे देले भी है साइकिलियो जवाब दे देला चलते नहीं कहे अब केनी में के नहीं हम कहाँ जाए के लोग तो नहीं के हम बात करें गरीब जन सब जवाब दे देला अब कहीं नहीं के केहू भेटा तो नहीं के जो हम कौन अपन दुख दर्द कहीं केनियो का हम ना भाई ना घर ही के बहनी ना ससुरारी के बहनी हम कहा जवाब दे ससुरारी गइला पर मेहरारू भाई क्या करबा बड़ी मेहरारू है मार के हमारा के फाड़ देले बिया अरे लगे विपत बताई के सबके लगे बावे अरे क्या करब हम बड़ी संकट में बानी है भाई करो ले ज्यादा पिटे अरे इतना मार मार ले भी आगे पीछे वाला सब दुखाता हां मलहम पट्टी करवा इतना मार ले भी अगुआरा पीछे वाला सब दुखाता है भाई बाबूजी रे बाबूजी बताओ काहे रोत रहो अरे ऐसे रोता नहीं है ससुरारी करने आई दासा देखा तरलो भाई फिर ऐसा तो हल्लो हमारा खानी मत जो है ना तो बहुत बहुत गजन बा ना जाई हमनी के ना देखा के तबिया है नहीं के माई रे माई अब कोई ससुरारी नहीं भाई अरे का भइल बहू का भइल भाई हमार दासा देख लो काहे इतना भीड़ लागल भाई जो भीड़ लागल बा ऐसे जे भाई हमार दुख सुख किलो सुनत आलो आ का भइल बा रौरा घरने ससुरारी इतना ना मेहरारू मरले बिया साली है तो मार के फाड़ देले बिया काहे तो बहुत नाजायज भइल बा महाराज काहे इने मार अगुआरा पिछुआरा सब मरले बड़ा सब काहे मारल हलो एक कोनो ओजा होई नु ससुरारी गइला खाती ससुरारी गइला खाती तक जब जाना त तो काहे का ससुरारी जाता नहीं ना बर्दाश्त भइला त चल गनी है का कइले बहुत मार खइले बानी भाई चलो अब चलते हैं काम धाम के चलो भाई चलो अपन काम में चलो ठीक बा जात नहीं जा ठीक बा हमार तो जन होता तो होते बा ए भाई भाई हो अच्छा काहे रोत रही बताओ काहे इतना मर्द तू टेंशन में आज बड़ा हो टेंशन में से बानी भाई गइरे न हम ससुरारी हां तले एगो फोन आ गइल ह एगो मेहरारू के हां तो हम जोड़ाइयो के काम करे नी हां कौन चीज के जोड़ाई करे नहीं आ घर और बनावे वाला हां आ एगो जोगेश बिहारी के चैनल में कामो करे नी अच्छा अब फोन आ गइल ह मेहरारू के तो हमार मेहरारू जनल सिया जे कोनो सवतिया का फोन आ गइल हां अब इतना न मार मरला सिया मेहरारू तो मरबे कले सिया साथे साथे सालियो हमारा कहू धोवाई धोले बिया तो ऊ काहे मरली है जी ये तब हमारा नहीं के बुझा जे खाना उना मुंह से ना मंगनिया ई कोनो बात नहीं के को दिन गइले भई रहला ससुर हां गइले हो गेल 8-10 दिन 8-10 दिन तो वो बादला खिया के खियावले लोग बादला न काढ़ला लो वो भी सकला कहीं भगाओ खो के तो कस देला ओकर से बढ़िया रे तो रोवा जाना तनी तो 10 दिन काहे के जाकर रहत तनी हो ना तो अब कबो रहब ना ससुरारी अब जइबे ना करब आ ढेर मार मार देला लो बहुत अगुआरा पिछुआरा सकरी दुखा हई देखत तनी कि कपार फाट के बेल्डिंग बेला ना हुर हुर मरले बिया तो बिल्डिंग मरवैली है का जाकर building कहां मरवैली है ए धनीन मोहम्मद डॉक्टर के लग से बिल्डिंग मरवा खाओ
ये मैं तो बहुत दिक्कत बात तो चल काम करी तो चले का हमने को ससुराली पूछाई हो काहे खातिर कोई भइल बवाल चला का हैं तो चली रहो के ठीक बा हमने के